नैहर गेला हल हम्म, काजर पारे जैती ना हाल है। नेक जोग मिल रहा है कैसी मुंह लटका के आला। नेक जोग मिललक, साड़ी कपड़ा मिललक, आ एगो ई कान वाला मिललक जे पहनले हल ही। कनवा वाला ऐसे बोली था जैसे लगी था कि मन ना भरी थे। अरे तनी यही में बड़ा देता खल तो इतनी गो के दे देलक। मन कौ सी भरत, भतीजा होला खल। का चालू कि 16 ग्राम के तोरा देते का। तो देतक ना हल तो इतनी गो काला देलक, वहू एकरा से अच्छा ना देता खल। अरे मन से एक तो बेचारा दिल के है, ऊपर से इन खाओ ओकरो में फरमाइश चाहिए। तू कुछ दिलू है। हम देली ना, लड़का के कपड़ा देली, माए के कपड़ा देली लड़का के, आ 3 ग्राम के बजरंग वाली देली। अपने दिलू 3 ग्राम के, अब फरमाइश 16 ग्राम के। आए तो जितना देली हल उतने देता खल। अरे तोहनी के नेक जो पूरा करे में 4 कट्ठा बेच के देवे पड़ते लोग। मांगे गेली हल के खेतवे हमरा दे देना, खेतवा में ओकर लेके का करबे। तो का चालू कि 2 कट्ठा लिख खा दे तो हल तोरा। तोरा से हम मांग रहा लियो है, फिर तू हमरा से पूछेगा काहे लगी। कि थी मुँह काला लटका ले है। मलट के ले रही ना। यही मैया दे दतुआ तो उछली तल कि मम्मी हमर देलक है। अब भौजैया दे दिल को तनिए को देलक है भौजैया। तारा तोहनी के भौजैया नंदी में पटन है। एह, बाप रे। फोनमा करके कह दियो कि 1 कट्ठा लिख दे ना मन भर लो है मैया के। फोन करके बतियाए जाई थी, जा का दे हूँ, हाँ ना मन भर ले है, इतनी वो के देलक है जे। देवे घड़ी 3 ग्राम के दे दे थी, लेवे घड़ी इनका 16 ग्राम के चाहे। ताव कुछ ही हमरा ठीक करो तोहनी के जाए जा से। कुछ ठीक करे तो पूछे काहे लगे अल्लाह। ऐसे